स्टूडियो निर्मली मिला तो नहीं मजा तोरा भतारा में कनबे हमारे ला ससुरा में मिला तो नहीं मजा तोरा भतारा में कनबे हमारे ला ससुरा में यारा बेला ससुरा में हमारे ला ससुरा में यारा बेला ससुरा में हमारे ला ससुरा मिला तो नहीं चुमा तोरा जतारा में कनबे हमारे ला ससुरा में मिला तो नहीं चुमा तोरा जतारा में कनबे हमारे ला ससुरा में मिला तो नहीं मजा तोरा भतारा में कनबे हमारे ला ससुरा में सासु नदिया के बेलाना से थुरतो सासु नदिया के बेलाना से थुरतो कनियो जे रोटी तोरा तावा में जरतो कनियो जे रोटी तोरा तावा में जरतो सासु नदिया तोरा बेलाना से थुरतो कनियो जे रोटी तोरा तावा में जरतो लिखल छोका दुख तोरा पतारा में कनबे हमारे ला ससुरा में ससुरा में मिला तो नहीं मजा तोरा भतारा में कनबे हमारे ला ससुरा में राजा फरोज के ना दे तो विसार गे राजा फरोज के ना दे तो विसार गे राइटर अनिल से है मिला तो ने प्यार गे राइटर अनिल से है मिला तो ने प्यार गे राजा फरोज के ना दे तो विसार गे राइटर अनिल से है मिला तो ने प्यार गे पर तो जवानी तोहर खतरा में कनबे हमारे ला ससुरा में मिला तो नहीं मजा तोरा भतारा में कनबे हमारे ला ससुरा में पर तो जवानी तोहर खतरा में कनबे हमारे ला ससुरा में माँ कोसी रिकॉर्डिंग स्टूडियो निर्मली।